एकला मुंह उठा के चाल पड़्या। आपके भाई ने लेके ना चला जा रे। भाई काम अच्छी लगी मैं। इन्हें पैदा कर रखे, बकवास कर रही। के रोला अपने कर अपनी लुगड़ी का बांध के ले आवे। तन्ने तो शर्म आओ कोनी। तेरा बटेऊ तो तन्ने लेण पहुंच गया, जब बात आओ तन्ने। इतने दर्द हो रहा है के हर बात पे? तेरा बटेऊ तेरा की मलाक था कोनी, सारी शर्म तार के छोड़ रखी है। जीजा लाग गए हो तो जीजा जी, मन्ने लेके के हाथ आया है? बाबू जीजा जी बोलो। आई जीजा जी बोलो। शर्म से? क्या कड़ा रही सो? कड़ा सासरा अर कड़ा उतरा बेटा, मन्ने लेण क्यों ना गया? एक चला गया थाने। इसके ब्याह आ रही हूँ मैं। ब्याह का के मतलब होया? एक के जगह तो जाना तो चल चल ले जाऊंगे, बरात भेज दूं। लेके आऊंगे बरात लेण खातर। ए, रुक जा ना। बोलेरो गाड़ी और फिर आओगी मैडम। मेरला खसम तो हेलीकॉप्टर में लेके आओगा मन्ने, और बोल। तो फिर क्यों रोण लाग रही है, क्यों मिर्ची लागण लाग रही है तेरे? भेजा क्यों कोनी, मेरे तै न्यू बता के कहा है? एक जना लिया, एक के जगह ब्याह हो, फिर क्या खातर बरात लेके गया था? एक का छोरा चला जा, दोनों छोरियां ने ब्याह लिया और एक तो का ब्याह। उसका काम था, काम जा रहा था वो। जीजा चुप रह जा। अच्छा। ए, मेरे लोग तो फालतू बोलने की जरूरत नहीं है, लिमिट में रह। आए, तार घर भी नहीं लड़ू कितम। हाँ। ए बेशर्मो रे। ओ, तेरे तो बेशर्म कह रही। अरे हाँ, शर्म, तेरे तो कह रही है। शर्म कोनी है कती भी। कुत्ते ही राला बोलना रही गाल में। मैंने भीतर ने लिया ये। मेरा दिमाग खराब हो। सुनो होगे। उर खड़ी। आ छोड़। मैं तेरे थोबड़ा मारूंगी, आंधे न्यू कह देंगे कि आंधे पीट दी बहू। मार मार इसका खींच के देख, पिटण का काम करे या। यो काम तो इसकी गैला करे। मेरी गैला क्यों कर दे? मेरे को हाथ लगा के दिखा, मेरा मेरी गैला क्यों कर दे? काट देगा, काट, पहली बता दी मैंने। ओ, काट दे, लेण तो आया कोन्या, घंटा काटेगा। चल जा। इस चीज को देख ले, मैंने कही थी, या ताना देगी और या ताना ये जिंदगी भर देगी। फिर मोड़ा गया था, मेरे बटेऊ लेण कोन गया? क्या खातर कोन भेजे तने अपना? इब का भेज दूंगी उसने। इब के भेज देगी, मैं पीहर ही कोन जाऊं। देखूं तो अपना बेटा ने क्यूकर मुट्ठी में रखेगी। इब तो वो मेरा है। ए, तेरा ऐसा हो, वो मेरा बेटा सर काम पर जा रहा था, समझा कर बेटी। तो मेरी सासू माँ है ना, दे तेरा हाथ दबाऊं, गला दबाऊं। हाँ, गला दबा दे, दबा दे, दबा दे। पर नू बता तने मेरा बटेऊ गंदा आया क्यों कोनी? इब का भेज दूंगी जाग भी, ठीक से, पक्का भेज दूंगी, उससे नहीं भेज दूंगी, और कोई नहीं जागा। मैं आप पे उससे बात करूंगी, गया क्यों ना मन्ने लेने? ऐसी खप्पर भरनी है, ये घर का नाश करेंगे, मन लागे से। एक बात तो स्याणी, तू पीहर चली जा ना, जमा माड़ी होके आवे है। मेरी सच में फिक्र राखो थम। और मन्ने फिक्र नहीं तो किसने फिक्र है? रहण दे, मन्ने नहीं लागता थमने फिक्र से मेरी। नू क्या तो बोले, के बात होगी? मेरे ते नू बताओ, कितना प्यार करो मेरे ते? बताऊं? बता ही कोन सकदा। हाँ, हाँ, मन्ने आप पे बेरा है, आंख्या दिखण लाग रहा, इतना प्यार करे कि तू मन्ने पीहर में लेण भी कोन जा सके। अरे लेण गया तो था नीटू। फिर नीटू आपकी बहू ने लेण गया था, मैं तो नीटू की बहू कोन्या। अरे दोनों एक के गांव में तो ब्याह राखी है, उससे घर में वो ब्याह राख्या है। मतलब एक गांव की दूसरा गांव में अगर छह छोरी ब्याही आ रही हो तो एक के पल्ले सारी आ जाओगी के? अरे तो वो मेरा भाई ये तो है, तेरा जीजा ये तो लागे है। तो खसम तो कोनी न वो मेरा। तू पागल बात क्यों करे है? मने नहीं बेरा, मेरा बर्दाश्त कोनी होवे। अगली बार मैं ले आऊंगा, थम दोनों जाओगी जब। ना, इब तो मैं गैले आ गई उसके, अगर अगली बार मैं जाऊंगी तो मन्ने ही लेके आओगा। मेरी भाण ने मैं तेरी गैल कोनी खंदाऊं। उसने पाछा आओगी वा, हैं? उसका बटेऊ लेके आओगा। देख, मेरी बात सुन। यो गाड़ी का तेल जला है, यो फ्री में आवे के? जलन दे, मेरे तो अच्छा से गाड़ी का तेल कमाओ कोन की मेरी खातर। तो बावली बात करी जा 24 घंटे। मेरी बात सुन, मैं ब्याही तेरा आ रही हूँ ना, और तेरा ब्याह मेरी गैल हो रहा है, तो आप पति पत्नी हाँ, और वे मतलब मेरा जीजा लागे, मेरी भाण लागे है, उनकी गैल मेरा आना जाना कोई मतलब नहीं बनता। सात वचन लिए थे जब के कही थी? के कही थी? मेरे तो याद कोनी, तू बता दे। नू कही थी कि अब तुम्हारे सात वचन पूरे हुए, तुम आज से पति पत्नी हुए। पति कोई भी काम करेगा, अपनी पत्नी से पूछ के करेगा। और तन्ने मेरे ते बिना बूझी मेरा जीजा लेण खंदा दिया, क्यों? फिर तन्ने मेरी कित कदर राखी? पंडित जी के फेरे की कदर कड़े राखी? वो पंडित जी के फेरे तो फेरा के लिए खत्म हो लिए, रियल जिंदगी में कोन चल्या करे ये चीज। तो फिर उस पंडित जी की भी सिंदूर मिटा दूं? तू पागल हो रही के? तो? अक भोली थी। क्यों भोली क्यों रहेगी मैं? मने लाग गया तेरी हरकत आते, तू बावली से। मैं बावली हूँ? अरे कौन सा बाहर का डंगा घर में लावा, घर की सोना की चीज बाहर गेर का हूँ। मैं बावली तने दिखूंगी, मने तू नू ही लेण ना गया, पक्का पड़ोसन की गैल तेरे चक्कर पाओगा। आ तो बावलिया का सींग थोड़ी होया करे, अक लत्ते पाड़िया करे। बावले बात तो होया करे आजकल, जो तू से। बावली तो लागूंगी इब, स्याणा तो तू ऐसा है ना, अपना भाई भेज दिया लेण ने, क्यों खुद जा होता तो तेरा टाइम वेस्ट होता। तू जितना चालाक बने है ना, उतना सह कोन्या। और जब मेरी मानेगा ना, तो जिंदगी बढ़िया जीवेगा, और जब ना मानेगा ना, मने बावली समझेगा, तो किम्मे कोन तेरे धोरे। नू ही खेत में कमाई जिए और डांगर में डांगर बन कर रहेगा। ठीक सै, मैं तो घटिया जिंदगी जी लूंगा। हाँ, तो अब तेरी गैल फिर मन्ने भी तो घटिया जिंदगी जीणी पड़ेगी। मैं अपनी जिंदगी क्यूकर बढ़िया बना? श्याणा, मैं के सोच रही थी, आज बाजार में चलांगे। के ल्याओगी बाजार में? बाजार में ल्याण की 70 चीज हो हैं, सैंडल, चप्पल, लिपस्टिक, मेकअप। पिछली बार तो दुआ के ल्याया था, वो इब ती धरी हैं। ना, के दुआ के ल्याए थे आप मन्ने? ये जो तू बताओ है। मैचिंग की चुन्नी लेके आई थी मैं, और घणी तो घणी एक लिपस्टिक ले आई होंगी, उसे में सांस पाट गया आपका। मेरा तो कित्ते सांस कोन पाटदा, वो अलमारी भरी। अलमारी अपने घर ते लेके आ रही सूटां ने, और ब्याह पाछे सबके माँ बाप सिमाया करे। थारे दिए और 10 सूट होंगे, किते गोद भराई का, किते ब्याह के नाम का, ये गिनती के वो भी। गुस्सा क्यों हो फिर? चाल पड़ांगे, कद चालना है, नू बता दे। हाँ, शाम ने चालना। शाम ने टेम कोनी मन्ने। क्यों? काम से किते जाऊंगा मैं। बकवास ना करया करो, ले चालो मन्ने, प्लीज। काल चाल पड़ांगे सवेरे सवेरे। आज में के दिक्कत हो रही श्याणा? बता तो दी, काम है, जाऊंगा किते मैं। के काम? मन्ने आप काम नहीं बता सकते? कोई काम नहीं बताने को। ये तो गलत बात है श्याणा। ब्याह ते पहले तो नू कह था, तू जो कहेगी ना मैं वो ही करूंगा। चांद मांगेगी तो चांद तोड़ ल्याऊंगा, और सितारे कहेगी तो सितारे। सब काम बैठ गया के धरती नीचे? तो ब्याह पाछे के चीज ने नाट्या हूँ तेरे ती मैं आज ती? मैं समझ गई श्याणा सारी बातां ने। ब्याह ते पहला दुनिया के लोग सब पानी मारया करें। अपनी लुगाई ने नू दिखा देंगे कि म्हारे जितना तो तेरे ते कोई प्यार कर ही नहीं सकता। बस एक बार तू घर ने आके बड़ जा, फिर देख तेरी रेल क्यूकर चलावांगे, हाँ? तो मेरे प्यार में कमी है? हाँ, कमी है तो जब तो कहण लाग रही हूँ मैं तने। तो तेरे ती कह दी ले चाल पड़ूंगा, जिद्दी क्यों पकड़ रही है एक बात की? शान करे मेरे ऊपर, घर का धंधा फूको, तेरी माँ की सुनो, तेरी रामायण सुनो। जा आज पाछे मेरे ते बोल पड़े ना, तो मेरा मरा मुंह देखेगा और अपने घर चली जाऊंगी। शनि, नू नाराज क्यों होवत है? तने भैणी चालना है? हाँ। चल तो। पक्का? पक्का। इब्बे ना? हाँ, इब्बे चल। चल फिर। चलो। कित जा रहे थे, घर ने कोन बड़ो? स्याणी, तन्ने भी बेरा है, आज या बारिश होई थी, खेत संभाल के आया हूँ। खेत संभाले जाओ, घर ने ना संभालियो। घर के के आग लागी? आग ए लाग रही सै, ये बहू सै इसी आई सै, कुत्ता बिल्ली की तरिया लड़ी जा है। कुत्ता बिल्ली की तरिया लड़ी जा है? हाँ। ईब के सीम बटाई इनकी? बेरा कोनी, वो घर तै आई ना, जिद एक जणी ने बोली, मेरा लोग क्यों कोन गया, यो क्यों गया? बता इसके गैल मैं क्यों आऊं, मैं तो जबरदस्ती ले आई मन्ने तो ये। तो स्याणी, बहुआं ने तो तू समझाओगी, मैं बोलदा अच्छा लागूंगा? के को समझाऊं मैं? मैं बोलूं ना, मन्ने तो खाण ने भाजैं हैं, उन बाण बाणा ही कोनी बने, मेरी बोली तो उन्ने सुहावे कड़े तीर। फिर छोरियां ने कह दे, समझा देंगी। आप कहो छोरियां ने, मैं कोन कहूँ। तो 24 घंटा घर में रोला अच्छा हो के? तो मैं नाटी थी, एक घर तै ना ल्याओ, न्यारे न्यारे घर में ब्याह ल्यो, पर ना, एक घर के आऊंगी तो सुथरी ढाल रहवेंगी, रह ली सुथरी ढाल, गाल में लड़े ये, घर में लड़े, सारे अड़ोसी पड़ोसी देखे, शर्म आवे मन्ने। तो स्याणी, नू ए सोच के ब्याह के ल्याए थे, वहाँ दोनों भाण सै, मिलजुल के रहवेंगी। दूसरी जगह किते ल्यावांगे तो आपस में इनकी चोटी पाटेंगी। काम पर लड़ाई माचे, खाणे पर लड़ाई माचे, ओढ़ण पहरण पर लड़ाई माचे, मचाती किस पे कोनी, सारी बातां पर लड़ाई मचाओ सै ये। बता भाई, इनकी के सीम बटे, हमारे घर में क्या की कमी है? न्यू तो सोचदी ए कोनी। अर के काम सै, तू ये बता दे, घर तै बाहर काढां इनने कदे आपी? जरूरत ए कोनी, कदे मैं काढी हूँ तो इनने काढां। खेत क्यार का थम ए कर ल्यो हो, जरूरत हो तो मजदूर ला ल्यो हो। फिर नू बासेंगी तो बासेंगी, बता मैं के कर सकूं हूँ? तो मेरे बस की बात कोनी स्याणा, ये मन्ने कोनी दाबी पावेंगी। हम वे। देख लियो छे। अपने सासू वाला डिठोरा दिखाया करे। मेरी बात ए कोनी ऊपर पड़न दे ये, मैं के करूं बता। और सच्ची पूछे ना, आज मुड़ सत्संग हुई ना, अपने घर का चर्चा हो रही थी। अक के हो रहा था ज्ञान थारे घर ने? गाल में लड़दी आऊं थी, वो घर तै आई थी के जिद? बोल भाई, अपना घर तै आए आड़े जुलूस काढे हैं। बस तो इब आप सोचो मैं के करूं, मेरी जान मरण में आ रही है कती। नू है स्याणी, नू देखा तो ये इस तरह की कहानी घर घर हो रही है। अपना घर सै, आप ही ने दाब के रखना पड़ेगा। बालकां ने कहनी पड़ेगी, और तो के है, ये बालक समझा दे इनने, समझ आ जाएगी। हाँ भाई, समझो तो समझ जाओ, नहीं जिस हिसाब से थम रहना चाहो हो, उस हिसाब से हम कर देंगे थारा। हमने दो रोटी चाहिए, हमने चाहिए भी के। बस। मान गया तो कोई सा बड़न कहूंगी, दिखाओ, मान गया तो वो ही समझा देगा। बेरा के है, एक काम कर, एक तो इनके काम बांट दे, और एक इनने जिम्मेदारी दे दे, ताली कुंजी पकड़ा दे इनने, के और इस बात की लड़ाई हो। चलो, यो और करके देख लूंगी। कह दे बेबे, यो संभालो घर की ताली कुंजी और थम ए लेना देना करो, अर थाम ए हिसाब राखो घर का, पर लड़ो ना बस। लेण देण ना तो मेरा नणद अर ना इनका नणद, कौन तो अपना आया बैठा जो उनका लेण देण करे। घर का सामान सै, वो आप ए ल्याओ आज तक। बाळकां पै गेरया ए कोनी यो आपने। कोई ना, टाल कर देंगे, नए जमाने की बहू है ये, चलाऊंगी उस तरह चाल लेंगे, बस रोळा ना करो बस। बस तो ठीक सै, इन बाळकां ने भी न्यू कह देंगे भाई, जो कमाई हो सै इन बहुआं के हाथ में। बस। झगड़ा क्यों, आप ही ने के करना भाई? ना, हमने कुछ कोनी चाहिए। म्हारी तो पिलसण आवै, उसमें हम तो राजी हाँ। बस, हो जाएगा गुजारा, हमने के, आड़े छोरी बैठी है, ब्याहणी सै, जो कि उसकी टेंशन करांगे हम। अर घणी टेंशन ना ले, कल पड़ोस में भी रोळा हो रहा था। ये छोटी मोटी हर घर की कहानी है, आजकल न्यू ए चल रहा है। मानूं हूँ स्याणा, सारा यो काम हो रहा है, लेकिन मन्ने न्यू आस कोनी थी, अक के करता होंगी ना थारे कहणे तै, तो न्यू लड़ाई करेंगी बाण बाण। अरे आगे सी बाळक चिड़क हो जाएंगे, इनका मौन में पड़ जाएगा, भूल जाएंगे इन सारी चीजां ने, थोड़े दिन और सहन कर ले। चलो ले, आप कहो तो मानूंगी मैं तो, मेरे तो बस की बात कोनी इनके गैल लड़ाई। मैं तन्ने बातां में बैठा लिया, ज्वार का बीज लेणा था, और ट्रैक्टर आळा के फोन आंदे होंगे। जाओ तो, ले आओ। हे भगवान, भाई तेरी माया। के करे जीजा? कुछ ना, बैठ जा। कित जा रही थी? मैं तो पार्लर होके आई हूँ। चमक रहा मेरा चेहरा? तेरा चेहरा तो न्यू ए चमकी जा है। जीजी कित गई? कुछ ना, लाग रही होगी काम। के करे जीजी का? के बात, छोह में क्यों रहे हो? छोह में कोनी, मेरी तो आवाज इसी है, 6 महीने हो गए, तन्ने बेरा ही कोनी के इब लग। मन्ने तो बेरा है, काम धंधा तो इसतै होता कोन्या। पड़ी रह, अर सोए जा, अर खाए जा, और तीसरा काम थोड़ी ना हो इसने। थम दोनों ए बाहण एक सी हो। के मतलब है? काम तेरे पे भी ना होता। ओहो जीजा, इतना ही मजाक करने की ना कही मन्ने। मैं तो बतेरा छिक का काम करूँ। ये देख, पार्लर में होके आगी बाहर तै, घर का भी काम कर लिया, मेरे जितनी स्याणी सै लुगाई? पार्लर में होके आगी, आके रोटी खा ली, फिर नहा लेगी, फिर सो जाएगी, ये काम है। और भी तो घर के काम हो हैं। जीजा, तू तो निरा ए मजाकिया है सच्ची में। मजाक ही तो करूँगा। मेरे तै तो सीधा मुंह बात भी ना करता, अर इस गैल हंस हंस के बतलाण लग रहा है। के बात, लुगाई या सै तेरी अक मैं? ए चंडाली भाई रोई, मैं तो जीजा धोरै बैठ के तेरी कहाणी बताऊं थी, तू किसी सांपण सै, असली नाग। अरे ओ, तू के कहाणी बणावेगी डाकण? तू मेरे ही खसम पर डोरा डाल रही है और कसर के रहगी? ए भगवान। के बोलण लाग रही तू? शर्म आवे है? बोल दी मन्ने? शर्म तो तन्ने आणी चाहिए। के कमी मेरे में जो इसके ढूंगे ढूंगे लगा के बैठ गया? जीजा, या के कहण लाग रही है लुगाई, देख। और तेरे तै छोटा है यो, आई जीजा आळा। तेरे खसम लागे मेरा जीजा। मैं तो मेरा जीजा ही कहूंगी। जी कह के बोल्या कर। जीजा। न्यू ना हो, मेरे सामने खड़ी तेरा हाथ लगाण लाग रही है, पर तन्ने तो स्वाद आवे ना, कि क्या खतर कहेगा इसतै। या गोरी चाम की मेरे आदमी ने बकस दिए, नहीं तेरा कट मोस दूंगी। जीजा, तू मेरी बात, ओ, जीजी लागी तो नहीं? तू आना, मेरा खसम कर लो, ये भी मना जावा। तेरा खसम सूखणा सै तो खुआया कर उसने। जीजा सुथरा घणा ना जाते। तू सुथरा है ना, तो मेरी खातर है। छोड़ इसे। के करण लाग रही है? सही करूं मैं, इसमें क्या है ऐसा जो सारे नजर इसे पै गड़ाई रखे? खूबसूरत हूँ, दिन में दो बार नहाऊं, हफ्ते में एक बार पार्लर जाऊं। अर जीजा, तन्ने तो बेरा है, टैलेंटेड हूँ, घर का काम करूँ, सारी चीजां संभालूं। इसने तो साइड कर, मेरी तै बात कर जीजा। मैं मार दूंगी तन्ने, तू चल भीतर। जीजा, जीजा। क्यों तुम पेड़ा ठाई राख्या करो 24 घंटे घर में? थम दोनों बाण हो। बाण ना कहिए, बाण के नाम पर कलंक सै वा। इसा के कर दिया? उन्ने मेरी बेइज्जती कर दी, वो भी जीजा के स्यामी। कुलक्षणी बेरा के के बोली? हरामण, कित वा अर कित मैं, कित चांद अर वा चांद पै दाग। अर तन्ने भी वाए पसंद सै, तू काला है, तन्ने काली पसंद सै। गुंजन, किसी बात करण लाग रही है? सही कहूँ, तो उसकी हिमायत क्यों कर ली तन्ने? तो मैं तन्ने कहूँ, मिलजुल के काम कर लिया करो, 24 घंटे घर में कलेश ना रखा। मैं तो बतेरा काम करूँ, सब दिन डग डग करती हांडे जाऊँ, कदे घेर में, कदे घर में, कदे पार्लर, मेरा मतलब घेर का काम करके घर ने आऊँ। तो फिर काम तो वा भी करदी होगी। ओहो, घर ने रह के देख लिए, बेरा पाट जाए कितना काम करे, कितना नहीं। वो तो म्हारे बाबू ने बेरा है, म्हारे बाबू कोनी रहंदे घर में? सब ने बेरा, तेरा गुत्ता घणा पाट रहा है। प्यार मुड़ो मुड़ कहाँ है के उसके नाम का, कि मैं खुआ प्या दिया? इसी किमे बात कोनी। तो बता दे मन्ने फिर के बात सै, मैं भी उसी ढाल तन्ने खुआ प्या दूंगी, जिसे कपड़े वा पहरे उसी मैं सिंगर के तैयार हो जाऊंगी। क्यों तो ना उसतै बढ़िया ढाल तो रहण तो लाग रही, ब्यूटी पार्लर में जाण लाग रही हफ्ता आळे दिन। तो उसकी हिमायत क्यों लेवे है? हैं? मैं उसकी हिमायत को लेंदा गुंजन, मैं न्यू कहूँ। लोग सै के उसका तू? अरे तेरी लुगाई सै। मन में तै फितूर काढ दियो, ठीक सै? मैं ना काढती, वो गधी ने मेरे घर का नाश कर दिया, काली कुतिया। बता, खूबसूरती होने का कोई फायदा कोनी, जब काले आदमी मरे ही कालियां पे। तन्नै तो उल्टी बात करनी सदा। उल्टी बात कोनी करती मैं। तो करण तो लाग रही है, और के करण लाग रही है? या तो आज मैं सीधी चाली हूँ पहली बार जिंदगी में, अर मन तेरा बैरा पाट गया। तो तू क्यों बैठी भाई धोरै? बैठी कोनी मैं, मैं तन्नै पूछ रही जीजा, वो मेरी जीजी कित जा रही है? वो आई, तन्नै तेरी कड़काई और मन्नै उल्टी सुल्टी बोलण लागी। गंदी है तू, तन्नै मेरे लोग का हाथ पकड़ लिया, फलाणा ढमकाणा। हे भगवान, हे तौबा, अल्लाह भगवान, मर ठा ले मन्नै, अगर उसके लोग के ऊपर निगाह भी गेरी हो मन्नै, आंख भी ठा के देखती हूँ तो। तो फिर तू भी सुणा दे बराबर की। सुणा दी मन्नै तो, तू सुणा जाके नै, भर माँ के कानां नै। माँ के मानेगी मेरी? हे भगवान, तू छोरा है उसका, तेरी ना मानेगी तो और किसकी मानेगी? तन्नै बेरा कोनी, 6 महीने हो गए तू आई देखण री, माँ उनकी मेर में मरै सै। फिर तो मेरा कोई जीणा मैं जीणा नहीं चाहना। इस पंखे के ऊपर चुन्नी घाल लूं और गले में फांसी घाल के मर जाऊं। क्यों मर जा? मरै तेरे दुश्मन। मैं भाई नै समझाऊंगा, कह दियो भाई, कह दिए इसनै। दोनों रांडी रांडी वाले समझो, गिट्टी पकड़ ली मेरी और दीवार के चेप दी। फिर तेरे में जान कोनी थी, तू मार बगा के। मैं तो बाण करके छोड़ दी, सूधी घणी हूँ ना, इस मारी फायदा ठावै। अच्छा, ये मेर है बाण की, इब तीनों का तीनों का है, मेरे तीनों करे है, नू करे है। मैं करूंगा बात बाबू तै भी। मेरे गले में दर्द हो रहा है। दवाई ले आऊं? तो? चाय बना लो, थोड़ा सर में आराम हो जाएगा। ओहो, महारानी नै चाय चाहिए। कम पत्ती बनाऊं, तेज की? श्याणा, जिसी पत्ती तन्नै पसंद उतनी गेर लिए। थोड़ी सी इलायची, थोड़ी अदरक और गैस तेज करके बढ़िया सा पका दिए चाय नै। सारी चीज बता दी, एक और बता दी, लौंग और गेर दूं के? लौंग गरम हो। अच्छा, इलायची ठंडी हो? हाँ, मेरी माँ बताया करती। अच्छा, बना के ले आऊँ, कर आराम तू। और साथ में ब्रेड भी सेक ले घी ला के ना। ठीक सै, और किमें भी लेणा के? ना डार्लिंग। ठीक, ले आऊँ, कर ले आराम। ये बेरा पाटेगा असली नागण नै, जो उसका फण मरवाऊंगी ना सासू के, फिर हांडेगी नाचती तात थैया करती। यस। तुम क्यां खातर उसके मुंह लाग्या करो, क्यों बतलाया करो उसके? तो एक घर में रहवां हां, बात तो करी जाऊंगी, तू तो खामखा ड्रामा कर दे है। तो इस घर में मैं भी रहूं हूँ, मेरी गैल तो कोनी बतलाते आप। क्यों कोनी बतलांदा? इब किस गेल बतलाऊं मैं? ये बात कर रहे हो? इसनै लड़ाई कह्या करै, घर में कलेश कह्या करै। अरे तो उस गेली बातें करूँ था मैं। क्यों करो थे? इसी के गरज पड़ गई थी? के चाहिए था? ठीक सै स्याणी, कोनी करूंगा बस, और बता। हाँ तो कोनी बोलना, मन्नै अच्छा कोनी लागै, सीधी सी बात सै। अरे तो वा तेरी भाण ए तो है, दुश्मन थोड़ी है। भाण अपणी जगह, भाण थोड़ी, दुश्मन थोड़ी। तो मुंह क्यां तै फुलावै है? बराबर की दौर जिठाणियां में गिनती हो उसकी। तो ये उल्टी बात करी जा। उल्टी बात कोनी कर रही मैं। अपणे घर में न्यारे हो रहे हां, किमे बण रहा अपणा? नीत का ना बेरा, और नीत का भी छोड़, मन्नै मेरा आपा का ही ना बेरा, मन्नै कोनी अच्छा लागै तू किसे तै बतलावै। ठीक सै, कोनी बतलाऊंगा, कह तो दी। मेरे सिर पै हाथ धर। ले धर दिया, बस। किसे तै कोनी बोलै ना? किसे तै कोनी बोलूं, माँ बाबू तै तो बोलूंगा। ठीक सै, बोल लिया कर उनतै। एक काम करां, फिल्म देखण चालां? चल, कौन कौन? अरे तैं अर मैं, और कौन है? फिर तो ठीक है। इब्बे उकसै ना, काल चालांगे, ठीक सै? बैठी रह आराम तै। रहण दे, मन्नै बेरा है तेरा, यो काल कदे भी कोनी आवै। छो होगी ना, तो न्यू सोचै, हाँ, ये बात कह दे, बढ़िया मान जाओगी। कोनी मानू मैं, मन्नै बेरा तू कितना सिनेमा हॉल में लेके चालै मन्नै। झूठा सै तू। झूठा क्यां तै हूँ यार, सोए अर काल आया, काल के मन्नै कह दी, 6 महीने पाछै लेके जाऊंगा। मैं बताऊं, काल दिन निकले पहली चला जाएगा कंपनी में और सांझ ताईं आओगा और के किते खेत में डिग जाओगा, के यार दोस्तां की गैल। और मेरे तै एक बात कहोगा फोन पे, "स्याणी आज घर नै कोनी आऊं मैं।" काल की छुट्टी ले राखी है और 10 बजे उठूंगा और उठदे चालांगे, ठीक सै? बस 10 बजे उठ लिया तो फिर मेरे तै न्यू कह देगा, धूप हो रही है, गर्मी हो रही है, एसी तळै तै ऊन निकलने जी कोनी करेगा तेरा। आड़े तै गाड़ी लेके चालूंगा एक दोस्त की, अर उड़े एसी सै, बस फिर गर्मी के मांगा अपना। अरे कोनी जाओ आप, मैं आपकी फितरत तै वाकिफ हूँ। कितना दिन हो गए ब्याह नै, आज तक शॉपिंग करवा के लाया हो, बाजार में गोलगप्पे खुआ के लाया हो, फिल्म दिखाण की तो बात बहुत दूर सै। वो तो जब दिखाऊं ना, तू प्यार तै बोलै, प्यार तै बोलै है। मैं प्यार तै ना बोलती आप तै, प्यार तै बोलण के काम करो, जद तो बोलूंगी। साची पूछे ना, तमने देख देख के मेरा खून फूके है। और कोई हो, चाची, ताई, भाभी, सब तै बोलो हो आप, मेरे बर्दाश्त कोनी होवे। तो मैं गूंगा हूँ के? बोलूं तो गा सब तै। इतनी प्यार तै? प्यार तै तो मैं तेरे तै ही बोलूं हूँ। ना तो सिर्फ मेरे तै बोल, मेरे तै तो बोलण का तेरा हक सै। ठीक सै, कोनी बोलूंगा बस। किसे तै भी ना बोलिए, फिर मैं तेरे तै खूब प्यार तै बात। एक काम कर, कमरा के भीतर रोक दे मन्नै, बाहर ना लिकड़न दे, किसे तै कोनी बोलूंगा। मैं भी घर तै बाहर जाऊं हूँ, मेरे भी देवर जेठ हैं, जीजा भी है, मैं तो किसे तै ना बोलती। तो बोल लिया कर, हंस बतला लिया कर, उसमें किमे कटे है? जिस दिन मैं बोलण लाग गई ना, हंस बतलाण लाग गई उनके गैल्या, उस दिन देख लिए फिर मैं आड़े डटूं ही ना। तू बावली हो रही के? बावली हो रही है के? जब सौ बात की एक बात कह दी, तेरी लुगाई नै पसंद ही कोनी तू किसे गैल हंसै बोलै। बाबू, ये रोज का रोज कलेश अच्छा कोनी घर में। इस बात का किमे राह घाट घालो। राह घाट भी मैं घालूं, जिदे थाम बिठाए हो आड़े। बोल भाई। राह घाट तो थाम ए घालोगे, थारी ए लुगाई लड़े सै, हम कोनी लड़दे धणी बीर। एक काम कर लो, थम न्यारे न्यारे हो जाओ। किसी बात करै बाबू, न्यारे होण तै कोई सलूशन होवे के? फिर थारे में इतनी हिम्मत भी कोनी, अपनी लुगाइयां नै समझा ल्यो। मैं तो सही सूं बाबू, इसकी लुगाई काम करके राजी कोन्या, इन्नै बैठा रखी सर पै वा बन्नो। आए, तेरी भाण तो सै वा। भाण कोनी, दुश्मन सै। सब दिन घर का धंधा पीटो अर फिर बुराई म्हारे ऊपर आ जाए। बस इसी से इल्जाम लगाओ कि मेरा लोग पकड़ लिया इसने। बस ये बात बाहर ना कहियो, नहीं बेइज्जती हो जाएगी घर की जमा। ल्याए तो न्यू थे, अक घर के आऊंगी, दोनों भाण आराम तै रहेंगी, पर तमने तो सांग काढ दिया घर का। हमने ना रहना माँ, हमने न्यारा कर दे। भाई नीटू, एक काम कर, तू इस शहर में ले जा बहू नै, उड़ै रह लियो थामी। दूर दूर रहोगे ना तो प्यार बण्या रहेगा थारे में। बता बेटी, के करणा चाहिए? मैं तो राजी हूँ बाबू, थारे बेटे तै पूछ लो। कड़ै, किसनै लेके चाल लेगी तू चंबो चाली? मेरी बात सुन लो जी, शहर में आपां चालांगे। अड़ै जे यो गांव में रहोगा, फिर यो गांव की लुगाइयां तै बतलाओगा कि इसकी भाभी भतेरी बणा रखी इसनै। देख किसी किसी बात करे है, बात किमे घर की चाल रही सै, इब या गाम में पूछ गई। ए बेटी, यो बेईमाना काढणा पड़ेगा। देख ले बाबू, इसकी री होड़ की सोच, इसका लोग तो दुनिया तै न्यारा हो रखा परा सै। बेबे, हम रह लेंगे, तू जा शहर में, तू ना होगी ना तो कम से कम सुख के दिन तो काट लेंगे। मेरा खसम तो लाखां में एक सै, तेरा क्यों जी बळे है? तेरा यो मिल रहा ना डड्डल, तेरी सुणता ही नहीं। तो एक काम करे। के? इसने कड़ के बांध के ले जा शहर में। मैं गोदी उठा के ले जाऊं, तन्ने के मतलब है? म्हाम आड़े रह लेंगे, म्हामी को जरूरत शहर की, थारी सेवा कर लेंगे आड़े। ठीक सै भाई, थाम चले जाइयो राजबीर। ठीक सै बाबू, मैं चला जाऊंगा, न्यू भी इसकी थोड़ी तनख्वाह है। अब तम दो बार पार्लर जाओ ना, तो एक काम करिए, इतने रुपये तेरे कन होंगे, अरे फिर पार्लर वाली तन्ने डिस्काउंट दे देगी। जी, मेरी माने ना तो जीजा ने भी ले जाया कर, इस पे भी दो ब्रश मरवा लिए, अरे नाक की छाया चली जाओ, सुथरा हो जाओगा किमी। ए जीजी, मन्ने तो मेरा ना काला कलूटा ही ठीक सै, तू अपनी चिंता कर, देखिए कदे जीजा किसी और के धोरे चल्या जा। अरे रहण दे, तू तो पीछा ना छोड़ती इसका, खड़े हो। वो और ये जा, तू भी साबणा रगड़ रगड़ के ने। चल। जा ना। अरे जाओ। ठीक सै, थारा रोला मिट गया। बस। ये शहर में रह लेंगे, थाम आड़े रहो आराम से। रह लियो। घर के खामखा का घर का कलेश कर रखा था। इस तरह तो बालक भी नहीं लड़े जिस तरह लड़न लाग रही है। बेरानी के माँ बाप ने समझाए कोनी के उड़े भी यो बिघन रखन थी ये। ठीक सै, के बेरा सुधरे जा, दूर दूर रहो तो। देखी जाएगी किम बनेगी वा।